स्टूडेंट्स, मैं प्रदीप कुमार फ्रॉम आरबी एजुकेशन गिरोह शरीफ में मावा जे ला समाज विकास सिलसिले के जारी रखने चैप्टर नंबर 8 जे टॉपिक कायदाज़म जे 14 नक्ता आवां डिस्कस कंदुसि। इने में असां ॻाल्हाईंदासीं कायदाज़म जे 14 नक्तनि जे बारे में। 1928 जे अंदर मोतीलाल नेहरू जेको आहे हिंदुअनि ऐं मुसलमाननि जे विच में इख्तिलाफ़ातनि खे ख़त्म करण जे लाइ एक कुल जमायती कॉन्फ्रेंस कोठाई जंहिंमें हिन आईनी रिपोर्ट पेश कई जंहिंखे नेहरू रिपोर्ट पिण सॾियो वञे थो। इन रिपोर्ट जे अंदर मुसलमाननि जे लाइ एक ताजुब जो भी ॻाल्हि इहा हुई त इन में मुसलमाननि जी कंहिं बि राय खे शामिल न कयो वियो। इन करे इन जे बदिले में क़ाइदे-आज़म 1929 में पंहिंजा 14 नुक़्ता पेश कया जंहिंजी तव्हांखे वज़ाहत कंदो आहियां जेके हिन ॾींदो आहे। क़ाइदे-आज़म जे पहिरें नुक़्ते में इहा ॻाल्हि आहे त आइन वफ़ाक़ी क़िस्म जो हुजे जंहिंमें सूबनि खे वधि में वधि हक़ हासिल हुजनि। हिन नुक़्ते में इहा ॻाल्हि वज़ाहत कई वई आहे त जेको बि मुल्की आइन ठहंदो उहो आइन वफ़ाक़ी क़िस्म जो हूंदो। ऐं ॿिए नंबर नुक़्ते में ॻाल्हि आहे सभिनी सूबनि खे दाख़िली मामलनि में हिकु जेतिरा हक़ हासिल हुजनि। हिन जो मतिलबु इहा आहे त हर सूबो पंहिंजे अंदरूनी मामलात खे हल करण जे लाइ सभिनी सूबनि खे हिकु जहिड़ा इख्तियारात ऐं सभिनी सूबनि खे हिकु जहिड़ा हक़ हासिल हूंदा। टे नंबर ॻाल्हि आहे त अक़लियत खे पूरा हक़ हासिल हुजनि। इन ॻाल्हि जो ख़्यालु रखियो वञे त का बि अक्सरियत अक़लियत में तब्दील न थिए। जेकॾहिं कंहिं सूबे में कंहिं अक़लियत रहे थी त उन्हनि जे हक़नि जो बि तहफ़ुज़ कयो वञे ऐं जेकर इन ॻाल्हि जो पूरो ख़्यालु रखियो वञे त का बि अक्सरियत अक़लियत में तब्दील न थिए। नंबर चौथों नुक़्तो आहे मर्कज़ी क़ानून साज़ी असेंबली में मुसलमाननि जी नुमाइंदगी हिकु भाङे टे खां घटि न हुजे। क़ानून साज़ी असेंबली में जॾहिं बि को नओं आइन या को बि नओं आइन जुड़े त उन ॻाल्हि जो ख़्यालु रखियो वञे त उन में हिकु भाङे टे खां घटि मुसलमाननि जी नुमाइंदगी न हुजे। हर फ़िरक़े लाइ चूंडनि जो दायरो असूल तस्लीम कयो वञे। जेकॾहिं को बि फ़िरक़ो चाहे त गॾु चूंड विढ़ी सघे थो। इन में हर फ़िरक़े खे पूरो हक़ हासिल आहे त हू चाहे त आज़ादाना पंहिंजे लेखे चूंड विढ़ी सघे थो ऐं गॾियल तौर बि हू चाहे त पंहिंजी इलेक्शन में शामिल थी सघे थो। नंबर 6 आहे सूबनि जी सरहदनि जी तब्दीली वक़्तु मुस्लिम अक्सरियत सूबनि जी हदनि जी भञकिड़ी न कई वञे। मतिलबु इहा आहे त जंहिं बि सूबे में मुसलमाननि जी अक्सरियत आहे इन ॻाल्हि जो ख़्यालु रखियो वञे त उन्हनि जी सरहदनि में जेकॾहिं तब्दीली कई वञे त उन ॻाल्हि खे बि मुसलमाननि जी राय खे शामिल कयो वञे ऐं कंहिं बि सूरत में उन्हनि जी सरहदनि जी भञकिड़ी न कई वञे। 7 नंबर नुक़्ते में आहे सभिनी फ़िरक़नि खे मुकमल मज़हबी आज़ादी हासिल हुजे। जेतिरा बि फ़िरक़ा जंहिं बि मज़हब सां लागू हुजनि उन्हनि खे पंहिंजी मज़हबी रसूमात खे अदा करण जे लाइ हर तरह की खुली आज़ादी हुजे। वो पंहिंजी रस्मी मज़हबी रसूमात जेके आहिनि रस्मूं आहिनि उन्हनि खे पंहिंजे लेखे सही नमूने सां अंजाम ॾेई सघनि। नंबर 8 ते आहे कंहिं बि फ़िरक़े जी राय खे ॿिए भाङे 4 जी मुखालफ़त सां रद्द करे सघिजे थो। मतिलबु इहो आहे त कंहिं बि जेकॾहिं को फ़िरक़ो आहे उनजी का राय आहे उन राय खे जेकॾहिं 3 भाङे 4 जी अक्सरियत सां मेंबर उनखे रद्द था कनि त उनखे रद्द सम्झो वेंदो। नंबर 9 आहे सिंध खे मुंबई खां धार करे हिकु अलॻि सूबो ठाहे वञे ऐं इहा ॻाल्हि अॻिते हली कामयाब थी ऐं सिंध खे बम्बई खां अलॻि कयो वियो। नंबर 10 ते आहे बलूचिस्तान ऐं उत्तर ओलह वारे सरहदी सूबनि में ॿियनि सूबनि जीअं आईनी सुधारा नाफ़िज़ कया वेंदा। यानी कि उन इलाइक़नि में बलूचिस्तान ऐं उत्तर ओलह वारे सूबनि में बि आइन लागू कयो वेंदो ऐं उते कानून जी हुक्मरानी क़ाइमु कई वेंदी। 11 नंबर नुक़्ते में आइन में मुसलमाननि जी नौकरियुनि जी पक ॾिनल हुजे। मतिलबु जेकॾहिं कंहिं बि इलाइक़े में कंहिं बि को नौकरी जा इश्तिहार वग़ैरह अचनि था त मुसलमाननि खे बि उन्हनि जी अहलियत जे मुताबिक़ उन्हनि में पूरी शामूलियत हासिल करण जो पूरो हक़ हासिल हुजे। नंबर 12 नुक़्ते में आहे मुसलमान की मज़हबी ऐं सक़ाफ़ती आइनी ख़ातिरी कराई वञे। हिन ॻाल्हि जी वज़ाहत ईअं आहे त जेकॾहिं मुसलमाननि जी को बि मज़हबी रसूमात आहे या को सक़ाफ़ती ॾियारा वग़ैरह आहिनि उन्हनि जी अदायगियुनि खे अमल में आणण जे लाइ वफ़ाक़ पूरी तरह पक ॾिराए ऐं उनमें कंहिंखे बि उनमें रुख न विझण जो कंहिंखे बि इख्तियार हासिल न हुजे।
नंबर 13 सूबन में ऐं वफ़ाक वज़ारतन में घट खां घट 1/3 हिस्सो ॾिनो वञे। जेकॾहिं कंहिं क़िस्म जूं वज़ारतूं ॾिनियूं वञनि थियूं, उहे सूबनि जूं हुजनि चाहे वफ़ाक जूं हुजनि, पोइ उन में घटि जेको मुसलमाननि जी जेको शमूलियत आहे उहो 1/3 खां कतई घटि न हुजे। आख़िरी नुक़्तो आहे वफ़ाक में शामिल सूबनि जी मंज़ूरी खां सवाइ मर्कज़ी आइन में का बि फेरफार कई न वञे। जेकॾहिं आइन में का बि तब्दीली कंहिं बि क़िस्म जी तरमीम करणी आहे, कंहिं बि क़िस्म जो बदिलाव आणणो आहे, त उन में मुसलमाननि जी राय खे शामिल कयो वञे। ऐं इहे हुआ क़ाइदाइज़म जा 14 नुक़्ता जंहिं जे आधार ते असांखे पाकिस्तान हासिल करण में वधीक मदद हासिल थी। इन सां गॾु नए टॉपिक में इंशाअल्लाह नए वीडियो सां गॾु आवां साम्हूं।